तीजा तिहार के दू दिन बाद घरो घर कुकरी चुरिस। अउ ये निर्जला व्रत रखइया मन अतना खइस, अतना खइस, ते परोसिस ते नी पुरिस। अउ का कहाथे, टार दाई हमार में निच्चट हाड़ा हड़ाइस। कमजोरहा टाइप के रिहिस कुकरी, रोगहा बने मिठाइस। या। अउ तीजा उपास तो कुकरी घलो रखे रिहिस हे अपन कुकरा के जान बर, अउ टोंटा ल मुरसेट के मार देव अपन स्वाद के जबान बर। त भाई का कहत, कइसे करबे, इसने मौका कभू कभार मिलथे, ते पाय के तिहार बार में मांस मछरी चुरथे। एक झन का कहत हे, सब चीज ठीक रिहिस हे, लुगरा एक कन हल्का हे, कसीदा ठीक से कढ़े नइये, चारों मुड़ा झलका हे। एक झन का कहत हे, बहिनी, तोर तो बनेच हे, हमर तो हमार बसरू चख ले बरोबर दिखत हे, अउ अइसन लुगरा त खोर गली में 60-70 में बिकत हे। त मैं केहों, ये तिहार मया के तिहार ए, प्रेम के तिहार ए, अउ जिनिस कोनो पुरे नहीं, अउ भाई बहिनी के मया अमर रहे, ये मया कभू जुरे नहीं, ये मया कभू जुरे नहीं।